प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, त तो पार्वती कई जनम ले उहिच ल पति मानत हे। जनम जनम तेरा गा रहां मारी, अउ बरौं शंभू नहीं तो रहां कुंवारी। कइसे? कई जनम के रिश्ता नहीं शिव जी अउ पार्वती के। तो पति अब्बड़ सुंदर हे अउ पत्नी घलोक अब्बड़ सुंदर हे, तब एक दूसरे के जोड़ी कई जनम ले बनाथे। आजकल के मन तो एक के जनम में असकटा जात। कहाँ कहाँ तोर बर दे दिस मोला। है नी? अब एती गाना गाथे, सातो तोर एके जनम में कीरा परत हे। सात जनम में काला सफल हो। अरे एक जनम बर पति अउ पत्नी बन, एक जनम ला सफल बना ले। कोन जनी अगले जनम में का बनबो का? तो दुए चार दिन में असकटा गे आदमी। कहाँ कहाँ तोर बर दे दिस, खाली रात दिन पियई खवई। कइसे? हैं? कई झन पिता मन कथे, कहाँ कहाँ तोर बर आ गे, खाली गुजरत तमाशा हो गे। जेला देखथस तेला लेथस भाई, कहात रथे नहीं। इहाँ खाए पिए बर नहीं। हमन एक जनम में असकटा जाथन, शिव जी कई जनम, जनम जनम तेरा गा रहां मारी, अउ बरौं शंभू नहीं तो रहां कुंवारी। त कई जनम ले रिश्ता काबर बनत हे? उनकर में सुमति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। सुमति तब तो बिना घर दुआर के हर डोंगरी में रथे, बर रुख के खाल्हे में पानी गिरत तभो बने। हमर पति तइसने रबो दई कहे। अब आज का कि 5 दिन बर रायपुर चल दे, वो बहू नहीं रहे घर में। कहाँ जात हस? कथे रायपुर। कब आबे? 5 दिन में। हम लोग उनके ले दे। हम कंझट में नहीं रहना, डोकरी डोकरा के बात। त सुमति हवे ओकर में। कइसे? तोर दई ददा ल समझत हस, तइसने वो लड़का के दई ददा ल समझत हस। त कहाँ को एके जनम में असकटा गे, है नी? एकरे से देखत हस, तोर कहाँ कहाँ। अइसे कहे, असकटा गे कई झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? तो भगवान के नाम ह कई जनम के ददा, जोड़ी जांवर घलोक बनत हो, त कई जनम ले वो पति अउ पत्नी बने, अइसे सुमति बना के रखो। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम। काम ना वो, कई झन के चलथे, तेन चल। त इच ला बजाबे त बन जाही। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे, एला उलाना हे। तब भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। श्री दुर्गा मैया की जय। एक जन्म नहीं, सात जन्म अउ कई जन्म ले, है नी? हाँ, वो भगवान के नाम ल नहीं भूलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे पति मांगत हे धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। मोर पति दे त धर्म धारण करने वाला पति दे महाराज, अलवा जलवा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पूजा करके वापस होथे, त रानी राजा बइठे अउ अइसना, त सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। कइसे? ओकर ले बड़े देवी देवता नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करिस, पाँव परिस, खुश होगे। आगे बेटी पूजा करके कथे, "हव माता जी, ए ले प्रसाद।" अब बेटी सज्ञान होगे त माता पिता ल फिकर रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी देवता माता पिता हे ना, ओकर ले बड़े वो आशीर्वाद नहीं पा सकत हे। त आजकल कहाँ पाबे? है नी? बाई आथे त हम दई भुला जाथे आदमी। बाई आगे त दई भुला गे, दई कहत रात दिन खांसत हस बेटा, एको सूजी त लग, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया ले घूम। ओकर बाई कहाँ के चल जी, वहाँ से यहाँ चल बैठ, रिंग टूटे, कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो लड़का देखे ना मन दुनिया घूमत हे। कइसे? हाँ, जो देखथन तेला हम एक हो जाथे। हाँ। भाई घटना होथे तेला कइसे नहीं जानबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाई आथे तहन दाई भुला जथे, दाई ददा मन चाहा बर तरसथे, बेटा बहू मन खोली खुसर के खपुर रोटी झड़कथे। रोथे गा माता बेटा, बुढ़त काल के सहारा बन के रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारथस। तेकर ले बिन बेटी बेटा के रथे कहिके रोतिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सके। अउ जेमन दाई ददा के सेवा नहीं करे, उसने मरे मन नवरात्रि तपनी तपे सही वहाँ डोंगर कर दे। चिकमिकी बांध, चलो बुलावा आया है, माता खाओ जा उड़न खटोला म झपाबे मरबे उधर। घर में वो देवी ते माता से कम हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अरे वो जनम दे हे त तो वो डोंगरगढ़ ले जानत हे, वो जनम ही नहीं देती तब कहाँ था? वो तिरस्कार करथे वो। अरे 9 महीना तोला कोख में राखिस बेटा, अपन प्राण ल सौंप के तोला पैदा करिस, अपन कांचा म सूत के तोला सुखा म सुतइस, अपन नी खा पी तोला खवइस पियइस, बढ़ा दिस, बर बिहाव कर दिस। कइसे? तेकर ते नी हो सके, मैं 9 दिन बर आंव, मोर का होगे रे, गेट आउट उधर जा कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डोंगरगढ़ बमलेश्वरी प्रसन्न करना हे ना, त घर के माता हे तेला प्रसन्न कर ले, वो देवी प्रसन्न हो जाए। त हमन घर के सौहत माता आशीर्वाद दिही, तेला हमन प्रसन्न नहीं कर सकत हन, हे नी? वो ठक ठक ले बइठे, तेकर पूजा करे जात हे। ओकरे सेती तो पंथी वाला मन गात रथे, पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। भजन के भाग देख, पथरा के देवता भजन से नहीं। हाथ ऊपर अगल बगल देखो, जेनी भजे तेन उसने करो कहा। तब हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं। ये हालत हे नी? हव, काबर एमे सियान मन के सब फोटो हे। हमन नी हालबो, तेमन कइसे हालही यार? ये अगवा हाल दे। तागा, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले। ये हाथ ला टांगो। नी देखे जयंती वो घासीदास के, वहाँ चार झन खड़े हो जाथे। चाची नी की, चाची नी की। अभी काकरो ऊपर कहूँ खड़े हो जाता। अरे कम से कम हाथ ला टांगो, सब ला ताली बजाना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुग जुग जिया, तैं बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुग जुग जिया, तैं बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे बाबा। हे बरत। वो शटर कर बइठे ते मन ओकर छुट्टी का। सबो भजन हे, जहाँ भी बइठो दादा, तब हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, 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 सूरज ला मोहे। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया का बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। माँ ल पाँव परिस, हे नी? पिता ल प्रणाम करिस, बेटी सज्ञान हो गे, माता ल फिकर हो गे, महाराज, हमर बेटी अति सुंदरी अब सज्ञान हो गे हो। कन्हो डहर ले बने राजकुमार आतिस नहीं, तेकर, हाँ, हाथ पिंवरा देतेन कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लग गे, हाथ पिंवरा देतेन किहिस नहीं, तब कहे लग गे, तोला का फिकर परे पगली, एकर तो पहिली रिश्ता तय हो गे। अई कबारी सगा कथे, तोर मोर बिहाव नहीं हो रही तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे गोठियाथस महाराज, बेटी सज्ञान होथे त सगा सोझ आथे त रिश्ता तय करबे, अउ तोर मोर बिहाव नहीं होही त कइसे रिश्ता तय करे? कथे सुन की, कइसे? अयोध्या के राजा महाराज अज अउ मैं दोनों झन हमन गुरुकुल में पढ़त रहे, आश्रम। अब पढ़ के निकले त अब दोनों झन प्रतिज्ञा करे, कइसे? ते जाबे तहूँ राजा बनबे महाराज, अउ मैं जाहूँ महूँ राजा बनहूँ। ए मित्रता संबंध में जोड़ देबो। तोर घर लड़की हे तोला देबे, अउ मोर घर लड़की हे तोला दूँ। अई त हमर घर तो लड़की आहे, अउ उनकर घर लड़का आहे। अ त ते कइसे जानथस? कथे, छट्ठी में गे रहेन त नहीं जानों। कइसे? अयोध्या में लड़का हे, लड़का के नाम कथे अजू कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर बेटी के नाम भानुमती। अब मोला दे ल लागे, अई त रिश्ता तय हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रिश्ता तय हो गे हे, त कब जाबे कथे? काली बिहनिया जाहूं, अभी मंझनी मंझना थोरे जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के विश्राम करिस, होत बिहनिया राजा भोजन पाइस अउ घोड़ा फांदे लगे रथ में गा, सीखे पढ़े घोड़ा, चिहो हो, फर, फर, फर। ये थोरे बुड़गी घोड़ा, राजा घोड़ा। हमर छत्तीसगढ़ से चले लगे अयोध्यापुरी, रिश्ता तय करे बर। भानुमान राजा चले जात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त गा, मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। गर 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 घोड़ा दौड़ाते चले जात हे। अयोध्यापुरी में पहुंचिस ना, त कनक भवन करा सब द्वारपाल मन खड़े हे। देखिन राजा ल, कथे, "आओ, आओ महाराज, कहाँ से आए हो?" राजा ल खबर बताए ला। कहे लगे, "छत्तीसगढ़ दक्षिण कौशल से, हाँ, तोर मित्र आहे, कुछ बता देबे जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बइठे रहे महाराज, नेगी जोगी पांड़े प्रधान सब कचहरी लगे हे, द्वारपाल चले लगे खड़ा खड़ा। "प्रणाम राजा साहब।" कथे, "खुश रह, का बात रे?" द्वारपाल, "एक झन तोर मित्र आहे महाराज।" "हाँ।" "दक्षिण कौशल से।" कहिस तब तो महाराज आज कथे, "अरे, ओला रोके का जरूरत हे?" अइसे कि स्वागत के तैयारी करो। राजा उतर गे अउ स्वागत करे बर दौड़िस गा, मित्र आहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वागत करत हे, "आओ, आओ मित्र।" एक दूसरे ल देख के आंख में आंसू आए लग गे, दोनों गल मिल के कहे लगे, "मित्र, अब्बड़ दिन में आए जी।" कथे, "हाँ, का करूं मितान, तहूं राजा, महूं राजा।" हे नी, प्रजा के सेवा में समय बितात हे। पहिली के मित्र मन हा कृष्ण सुदामा सही मित्र बनो। कइसे? अउ राम अउ केवट असन मित्र बनो। कइसे? दशरथ अउ भानुमान सही मित्र बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कोलिहा मितान नी बन। कइसे? एक घांव मंगर अउ बेंदरा हा मितान बन डारिस कथे, मंगर अउ बेंदरा। अउ मंगर रहा सरोवर में, अउ सरोवर के पार में बड़े जान रहा जामुन वो। हे नी, ओमे बेंदरा रहा। अउ मंगर आय तहन हला दे, तहन गटागट खाय। हे नी, अउ खाय तब वो मंगरिन बर घलोक लेगिस, मंगरिन रहा आधा सीसी। आधा सीसी। इसने कथे हमर छत्तीसगढ़ी में गोठ हे, गर्भवती रथे तेला आधा सीसी कथे, मोला गलत लागथे। जे मरे के लइक हो गे हे, डॉक्टर सर्टिफिकेट दे हे, एक महीना में एकर बबा नी बाँचे, वो आधा सीसी हे, वो तो डबल सीसी हे। अपन फेर एक ठन अउ गुड्डू ने गुड्डी, डबल सीसी कबे नी, त आधा सीसी कथे, नहीं बाबा, डबल सीसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो मंगर हा अपन मंगरिन बर घलोक रायजाम धर के गिस, अउ ओला खवाइस गा, मंगरिन खुश हो गे, कहाँ लानथस वो? कथे, "जब मितान हो, अउ मितान घरे हो, रायजाम देथे, अई अब्बड़ सुंदर लागत हे दई।" त वहू खाथे, कथे, "हाँ।" त एक काम करबे, ये रायजाम ला तो रोज खात हे, अब वो जतका रोज खात होही, वो तो दिन भर खात रथे वो। त दिन भर खात हे, रायजाम अतका मीठ हे, अउ दिन भर वो खात होही, तो मितान ह तो ओकर करेजा कतक मीठ होही कहा, वो मंगरिन दुखही, ओकर करेजा नानबे अब्बड़ मीठ होही कथे, ले ठीक हे भाई। बिहान दिन निकलिस गा मितान, हे नी? त रोज वो मंगर ओला रायजाम खवाए, अउ बेंदरा ह तहन ओला पीठ में बइठारे अउ घुमाए। बेंदरा खुश लागे, डोंगा चघे बरोबर, हे नी? अउ रायजाम खवाई तहन आ मितान घुमाहूं किहिस गा। जइसे बइठिस पीठ में तहन सन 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 घुमाइस अउ तरी डहर बोरे ल धरिस गा। अउ बोरे ल देख ना मितान कइसे कर सकती, मैं अकबका जाहूं। कथे, "नहीं मितान, आज तोला, हाँ, मितानिन तोर बलाए हे।" कइसे? रोज दिन रायजाम खाथे त ओला खुश लागिस जी, त ते त रोज जे रायजाम खाथस, त तोर करेजा ल मंदा हे। एकरे सेती तोला लेगहूं कि बेंदरा बड़ा होशियार जात हे। बेंदरा कथे, "वाह, तो ले नहीं कथे मितान करेजा ल लेगहूं, मैं तो रुख में टांग देहूं कि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बेंदरा कथे, उला कथे, करेजा ल तो लेगहूं मंदा हे कहिके। आन दिन रायजाम ल देहूं, त इसने करेजा ल दे देते। त मोर करेजा तो रायजाम में हे गा। उला पहिली नहीं बताते जी, अइसने जब काला धर के जो मितान घर ले करेजा ल दे दूं, तोला चल रुख कर ले की गा। मंगर तो फेर ले की मंगर, हे नी, टप ले रायजाम में चढ़ी, अउ कहे लगे दोकहा, ओतका दिन ले रायजाम ओकरे सेती खवाए रे, मोर करेजा ल, हे नी, लेगे बा, मोर करेजा ल लेगे में बाँचहूं, इसने कोलिहा मितान नहीं होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल के मितान मन उसने संकट कहीं पर जाही नहीं, हाँ, मिल जाना बाबा, ये हरे कहीं। तोर मारे चाहे कहीं कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पहिली के मित्र ह प्राण जाय, फेर बचन मत जाय। मित्रता अइसे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे त कइसे आगमन होइस? कथे ते वादा करे हस महाराज, ओकरे बर आन। का वादा जी? अरे भुला गे का? तब तो कहे लगे महाराज आज कथे, अरे हमन रघुवंशी आन, हमन प्राण भले चल दिही, लेकिन हमन मित्रता भुलान नहीं। अजी रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। रघुकुल रीति सदा चली आई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। प्राण जाए पर वचन न जाई, रामा सिया रामा। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 गाँव शहर अउ गली खोल मा। गाँव शहर अउ गली खोल मा। जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा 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 जोर होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कहे लगे, हमर रघुवंशी जी प्राण भले चल दे, लेकिन बचन ल नी मेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, तोर घर लड़की हे, मोला देबे, मोर घर लड़की हे, तोला दूं। बस इही बात ल कहा था ना। अरे त मोर घर पुत्र आहे, अउ तोर घर बेटी, तोला दूं, ओकरे बर तो आए महाराज। है नी? तब आज भर रुक जाओ, काली जाबो, मोरो बेटा ल देख ले कि ओतकी जुवार राजकुमार पहुंच गे। दशरथ, दशरथ ह डिग्री, देवता मन के सहायता करे जाय, बड़ा मायावी भी दशरथ। रात में राक्षस मन के माया बढ़ जाय, त ये अति मायावी रहिस, एकर सेती देवता मन कथे, "चल महाराज, हमर मन के सहायता कर।" है नी? दसों दिशा में ओकर घोड़ा दौड़े, दसों इंद्री काबू में, एकर सेती देवता मन तिलक सार दिन, आज ले तोला दशरथ कबो महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बेड़ी नाम का है? अजू कुमार। प्रेम से बोल शीतला मैया की जय। अजू कुमार आके प्रणाम करिस, "इही मोर बेटा है।" तब तो खुश होके भानुमान राजा कथे, "जइसने बेटी तइसने दमांद मिले, त कइसे नहीं मिलही? वो तो अगले जनम के जोड़ी है, मनु अउ शतरूपा है।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काली जाबो मितान, आज भर रुक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रात में निवास करिन, होत बिहनिया, है नी, चले लग गे अजू कुमार घलोक रथ में चले जात हे। सियान मन ला बहू बेटी देखे बर भेजो दे, कथा म घलोक प्रभाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा घलोक सुनथन, विवाह प्रसंग हे, तेमे सियान मन रिश्ता तय करे लगे। राम जी सीता के शादी होय तब विश्वामित्र साथ में गे रिहिस। सियान हल धर के जाबे, ओकर पावर ही अलग हे। त आजकल कहाँ पाबे, है नी? सियान मन ह लड़की देख के आथे, तेला टूरा मन पसंद नहीं करे। जा रे, जोरत रही लड़की देख के, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे ले पहिर के निकलही छोकरी ह, कोट जींस वींस सब लीजिए चाहे कथे, जोरदार है, मर गया जा रहा, काम निकल नहीं सकता। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नहीं चिन्ही, त बहू लान के कइसे करबे? पढ़इया बर पढ़इया, कमइया बर कमइया, तब तो बनही जी। सियान मन हर चीज ल परखथे। रेंगही त बहू पाँव देखथे, पाँव बने दंदन ले माढ़े, खड़ऊ गोड़ सही कोंडा झन परे पाँव। न गुंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत रही, वो ये तिल देखत हे, तब वो तोला देखत हे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो। अब इंडिकेटर एती बरही, अब एती जाबे त एक्सीडेंट नहीं होही। त कई झन उसने अइसे कर रही, वो तोला देखथे। अइसे सियान मन हर चीज ला परखथे। हाँ, अउ जेकर कोई नहीं रहाय, तेकर गांव सियान मन ददा भैया बन जाथे गा। एक झन टूरा रहा उसने जी, दई ददा मर गे रहे गा। अब्बड़ सुंदर टूरा। सियान मन कथे, "मुरहा पोता अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबो कि नौ लड़की देखे जाए, अब्बड़ सुंदर टूरा, लेकिन तोतरा ना।" तोतरा है, अच्छा बातचीत चलत रहे, तोतरा दे, अउ तोतरा त कैंसिल हो जाए, हम नहीं जान तोतरा मोतरा बर का। 4 साल हो गए लड़की नहीं मिलिस गा। सियान मन कथे, "भार गोठियात होही जी, ये तोतरा टूरा कहा।" ये तो हमर तलन बाबा का निकाल। हमर जबान ला काटत दो कहा, झन गोठिया कबे तोतराई देथा। वो तोतरा पूरा कथे, ए दारी नी दोथियावं कइसे। आखिरी बार, अब ए दारी कहीं कैंसिल होही, त जीवन में तोर बर लड़की नी खोजंव कि। अभी जगह लड़की का मोटा लड़की हे। पानी धर के गम्मा गम्मा पाँव परी, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। अउ उसने कहिस त लड़की के ददा खुश हो गे। लड़की के ददा कथे, मोर बेटी ल मांगही कहिके का काम रखा लेते हो बबा कथे। सियान मन कथे फंसही तइसे लागा। त एक झन डोकरा कथे, ये तोतरा ह कइसे करही ते? ये दत्थक जान तोतरा देथे। मैं बोले हंव ना, नी गोठियाय कहाथे। त लड़की के ददा पूछ पारिस गा ओतके जुवार तोतरा टूरा ला, तोर नाम का नाम हे बेटा कि? ओला झन गोठियाबे कहे रहे। वो तोतरा टूरा नी गोठियाइस। फेर पूछिस, तोला कहाथंव बेटा, का नाम हे तोर नाम? नी गोठियाइस। अउ नी गोठियाइस त लड़की के ददा कथे, अइसने में तोतरा मोतरा हे का ददा? कोंदा मोंदा हे का? अउ कोंदा हे कि तब वो सियनहा रहिथे कथे, कोंदा ओंदा नी होय गा, त काबर नी गोठियाय? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। ए लगे बाबा, आज मंगलवार हे, अइसे कहाथे ओतके जुवार लड़की नाश्ता धर के आत रहे गा, अंगूर, सेव में सब। अब ये का कहाथे, आज मंगलवार हे, त मंगलवार उपास रहिथे, काकरो संग गोठियाय नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। गोठियाय नहीं कहिथे, समझ आथे, न खाय नहीं कहि दिस। वो लड़की नाश्ता धर के आत रहे, तोतरा टूरा कथे, हत तो राजा रहा डोकरा कहिस। भले नी गोठियाय कहिथे, खवई पियई कार बंद करत हो। अउ नाश्ता धर के आई तेले डोकरा मन झोंक डारिन गा। अउ तोतरा डहर नी खाय बेटी, ले जा कि। एको ठन टमार भी गड़बड़ हो गई। पूरा घुसिया गे, वो कहों कहों दूकर मन सना गे हो कहा। हे नी, त कतका जुवार खाही कथे, सांझ के खाही, आरती करही त कि। ये टूरा कथे, सांझ तो होन दे, नाश्ता अउ भात एके संग रे जमा हो गई। आरती करी, उपास रहती तब बने पूजा करती, अगरबत्ती कोचक दिस अउ बैठिस खाए लगा। सियनहा मन एती बैठे, हाथ छोकई टूरा हा, भठेला सटक जाए बने। एती सियनहा मन, अउ शुरू करिस गा, त सियनहा खवई खवई अउ जवनहा, ये तोतरा टूरा झेल दिस जी गपा गप। अब भात सिरई तान छोकरी निकलिस रसोई कुरिया डहर ले भात धर के। अउ जइसे निकलिस हे त ओला झन गोठियाबे कहे रहय गा तोतरा टूरा। भात धर के निकलिस त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। अउ छुछंदर जी मुसवा डुप्लीकेट, ओला टूरा देख डारिस ददा, गर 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 आत हे छुछू हा। अब पतरी वतरी नहा के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अब कमीज भीतरी खुसरही, गुरगुरासी मिला गे जी। ये टूरा खड़े हो गे, तू तू, तू तू, तो काला तू छुछू कही, वो तो तोतरा हे। तू तू, तू तू की। अब तू तू की तो वो छोकरी आके हाथ देखा, तू तू नहीं होय, मुतवा हे, ऐसे की। सियान मन खात रहे ते भात में पतरी मुलक डारिस ददा। ये तू तू कहा, ये मुतवा कहा हे, सियान मन खाए ते पतरी मुल गे। सियान मन कथे, अच्छा बनिस हे गोठियाई ते कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन सियान नहीं समझे रहा ते कथे, ये कौन गोठियाइस हो यार, फेर कैंसिल हो। नहीं होय, कैसे? वो नहीं सुना था, का कहाथे ते? कथे, ये तू तू कहाथे, वो मुतवा कहाथे, सुन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तोतरा कैसने कहूँ तोतरी हे। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ओ, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये बात है, तो जैसे बर तैसे भगवान जोड़ी जांवर बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बन गे ओकर जोड़ी बर बिहाव हो गे। त सियान मन संग जाबे, त बिगड़त रथे ते काम बना देथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया को बनाना, चलाना उन्हीं का काम है। दुनिया ला वो बनाए हे ना, चांटी कोरकोटी जोड़ी बना दिस त का मइनसे मन के नहीं बनाही गा? ये अपन आचरण ला बना के रखो, त आजकल बड़ा गड़बड़ हो गे। हमन कई जगह जाथन त कई झन आत रथे, हाथ ला बिचार देन बाबा, 4 साल हो गे, अउ गुटखा खाबे। आजकल अइसे भुनभुना वाला गुटखा नइ हे, अइसे, अइसे हलात रथे भाई। अउ चार ठन एके घांव खाही, हाँसही त ओकर मुंह देखबे, ओकर दांत में खैरी रथे। कहाँ कहाँ तोर दांत में देख डारे तो का, राखा म खड़ोरबे त नइ निकले। अइसे, अउ दांत जेकर उज्जर नइ हे, तेकर करेजा काला उज्जर रही। अउ करेजा उज्जर नइ हे, त खून फिल्टर नइ होय। कइसे? हे नहीं, अउ खूने फिल्टर नइ होय, त वंश आगे बढ़ही? कइसे? जवान बहू बेटा मन आजकल डॉक्टर कर जा, जवान मन ल कोनो बीमारी नइ हे। कइसे? चौथापन लगतिस, ढेर उमर होत हे, खून के कमी हे, कई ठन होतिस त नहीं, शादी होही अउ डॉक्टर कर जा मर। ये तमाशा हे। काबर? नसा म खून पानी होगे ना, वंश आगे नइ बढ़त। ये बात, डॉक्टर कर जा, 90% उही लोग लइका वाला, कोनो वैद्य कर जा, 90% उही जवान जवान। जवान ल कोई बीमारी रही, त नसा म खून पानी होगे ना, वंश आगे नइ बढ़त हे, कइसे कर? कइसे? अउ रात दिन वो बहुत गारी देथे सास मन, कहाँ कहाँ आगे तो वही है ना। सबके नाती नातरा आगे बहिनी, हमर घर का चतुरा आ जा हे, हैं? तमाशा मत करते। पेड़े ठिकाना नहीं, तेकर फल फूल के का ठिकाना? तब बेटा अपन हे, तब ओला कहीं नहीं कहा, बेटी दूसरा घर के, त ओला कई झन मर गे, सजा भोग नहीं सकत हे, कई बहू बेटी के जीवन बिगड़ जात हे। त नशा से मुक्ति पा, तोर जीवन प्यारा नहीं हे, त लोग लइका सब ल प्यारा हे का? कइसे? वो पशु अपन लोग लइका ल बड़ प्रेम करथे, त तोर जीवन के प्रेम नहीं हे, कम से कम लइका त बने रहा हे, ओकर बर तो नशा छोड़ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नशा से मुक्ति पा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हाँ, भगवान के चरण कमल में ग्राम जोरातरई सिन्हा समाज के तरफ से भगवान के चरण कमल में 501 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। अउ कोन कोन सगा हे यहाँ? कोन कोन जात के हे कथो? अब्बड़ अकन हे। हाँ, त एक समाज के आहे, सिन्हा समाज के, अउ हो, तहु मन दुहू का। अपन अपन समाज के क्रेडिट ल बनाना हे यार, अउ का। सिन्हा समाज के मन 500 दे हे, साहू समाज के हो, ते मन 1000 दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ छोटे छोटे होही, ते मन कम संख्या, ते मन कम कम दी। हे नहीं, अपन अपन भाई उसने शुरू करे होता, अब कहा था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कौशल्या देख के ना दशरथ महाराज प्रसन्न हे, अउ दशरथ ला देख के कौशल्या प्रसन्न हे। काबर? वो तो अगले जनम के जोड़ी हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। अगले जनम नहीं, जनम जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। सात जनम नहीं, जनम जनम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। सुंदर दिन तिथि धर दी। हाँ, दिन तिथि राय, सोमवार के तेल, मंगल के मैन, बुधवार के बरात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ, हाँ, कौशल्या के दिन तिथि आगे, फलदान के तैयारी। चलो, गुड़ नरियर खाए बर हो, कथे, काकर या कौशल्या के, अब भी लिया, कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की। हम गाँव जाथे, दू चक्की गुड़ ला, काबर? वो तो चार पांच झन